जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त हमन ह खाना उना खा डले हन, अउ अम्मा भी अभी खा के अपन बाल म तेल लगाथे, बाल ल खोजता। का करे? पूछा, कंडीशनर ला कैसे काटे? तो मन हंसिया सुनिया तो कैसे काटे कंडीशनर ला बता। मैं टंगिया म काटे हंव। ओ बाबा। हमन चल दे रहेन ऊपर म, दीदी, मैं, चिंटू करके। घर म कोई नहीं रहिसे, तोहर मामा भी नहीं रहिसे, पापा स्कूल चल दे हवय। त अम्मा ला कुछ मिलिस नहीं काटे बर, कोई रहिस भी नहीं जेला बोल सके काट के दे देवा कहिके। त ओहा टंगिया ल पछ त टंगिया काटिस हवय कंडीशनर वाला डब्बा। मन फेंक देतिन। है, अम्मा है ना, ओला टंगिया म काटे हंव, दू टुकड़ा होइस हे, त हाँ, वो बने अत्ते कन निकल गिस हे। मैं कोलगेट घला ल नहीं फेंकंव, काट के घसरथंव, भीतरी म भरा रथे। तो टंगिया म काट के हा लगाइस हवय। अउ मैं आए हंव त फिर बतात रहिस, तुमन नहीं रहा कोनो, मैं टंगिया म काटे कहिके, त मैं हंसत रहेंव। त अभी हमन जाथन बाड़ी म भाजी टोरे ला, सूपा। टप ला रख ले रे। अउ जाथे। तुहू मन जा। जय भगवान खेला जावा। जय भगवान खेला। मैं अउ दीदी बस जाथन, ओमन नहीं जावत हे। ए दे दीदी आगू आगू चलत हे, टप ला लेके। मैं आत हंव ना। त ए दे दीदी ह टोरत हे भाजी ला। उखाड़त हन सब ला। सब ला उखाड़त हे? हाँ, सब ला उखाड़े के सब ला। हाँ, त सब ला उखाड़ के साफ करके ना जलियात हे भाजी मन, ए दे सुखड़ी हो गे हे, अउ पत्ता मन। हाँ। त सब ला टोरबो, पूरा साफ करबो एला। ओकर बाद फिर एमा दूसरा लाल भाजी लगही। त चला। फर घलक लगत हे दे। थोड़ा थोड़ा। ए दे, हाँ। मुरइयो मन खाए के लइक हो गे, ए दे कांदा देख। हाँ, मस्त हो गे। ए दे हे, अउ ए दे। ए दे नहीं हो गे खाए के लइक। तो चला, महूँ टोर लेथंव सब ला, फिर ओकर बाद फिर आप मन से मिलबो। तो एदे टोर डरे हन भाजी ला, एती सब एदे खाली हो गे, एक्का दुक्का होही, जादा नहीं हवय। अउ एती बर दीदी देखत हे आलू ला, केतका बड़े बड़े होय के खाना। देखूं का तो पूरा अंदर में हे। अंदर में हे ना? हाँ, ओला खनबे तब निकलथे। त खनबो त निकलही, ये नहीं निकाला ना अभी तो। अच्छा से पूरा पत्ता मन ह सब सड़ गल जाही ना, तब निकालबो मस्त। सुखा जाही पत्ती। धनिया हो निकल गई, मेथी हो। धनिया ए बार के ना एक नंबर होय हे, मस्त दिखे। अउ मेथियो होवत हे एमे, धनिया। मेथी जल्दी निकलथे, धनिया लेट होथे। मेथी ला 4-5 दिन ए मेथी बर लगा हे दे, मेथी ह पूरा निकल गे हे, देख नहीं मन ह। लेकिन बेंदरा ह नहीं बचाए, धनिया ल खाथे, मेथी ल नहीं खाए। एन मेथी ल खाथे, धनिया मेथी दोनों ल खा देथे, मस्त निकले लेकिन, है ना? धनिया ल नहीं खावे, रउनथे बस। चिकना रहिथे, ए देख, ए देख, खंडा खंडा अलग अलग पत्ती हे ना। हाँ। अइसना कहाँ रहिथे मुरई भाजी हे? बाजार में आथे तेने दूसरे टाइप के मुरई हे। ओ सीधा सीधा लंबा लंबा रहिथे। अउ कांटा हे अति, एमा चुभे वाले कांटा टाइप हे। ए दे देखो कांदा। उखाड़बे? तो ये दीदी उखाड़त हे मुरई ला, सब्जी बनाबो। हाँ, इसमें हिला डोला ले। जय बजरंग बली। टूट जाही लगत हे। माटी ल थोड़ा सा हटा दो इधर के। इया मन हे ना, वो देख तो कतका लंबा हे, टूटे के डर हे। नीचे पकड़। थोड़ा सा ऐसे घुमा के जगह बना लेथन। कांटा हे, बहुत चुभत हे। भाजी के सब कांटा। देख तो, घुमाए हंव तो चिन्हा पर गए अगल बगल में, तेल में देह लंबाई हवय। जबरदस्त हे भाई, उखड़त नहीं हे। ए टूटी ही नानू, ले त देख खींच के अउ डोला। ए दे टोर डरेन भाजी ला, अब हमन ह जात हन, एक ठो मुरई ल उखाड़े हन बस, हाँ, ज्यादा नहीं उखाड़े हन, वो टूट गिस आधा। तो एमे अच्छा। त ए दे पापा ह लेके आए हवय। नहीं, समोसा लेके आए अउ आहे। त अम्मा हमला बुलात रहिस हवय, सोए रहेन त, आवा, आवा, जेन आही तेन पाही कहिके। त ए दे हमन आ गे हन। ए दे, जेला त खोल तो। ए दे लेके आहे राहेर। गरवा के लेगे हन अंदर वो। चिंटू, चिंटू क्या खा रहे हो? ए बेटा, मिर्चा निकाल के दे अम्मा। अउ ए दे मिर्ची भजिया। यमी, यमी खाएंगे। अब नहीं सोएंगे ना? नहीं। है ना? नहीं कह दे। ते दे चिंटू खाथे मिर्ची भजिया। मिर्चा ल हेर दे हे अम्मा, वो की रखा है मिर्चा। अब भजिया भजिया खात हे बेसन बेसन ले। मस्त हे दे हे, अमचूर पाउडर डलात का एक भी तीखा नहीं हे। और वैसे भी मिर्चा रहिबो नहीं करे, हरियन बस लगथे। हाँ, ये भुंगर्रा वाले ना, मोटा मोटा वाले तेखरे ले। ये तेल बेटी, मैं कुर्रुम कुर्रुम वाला से काय तेल ला दे ना। त ये दे खा पी डरेन भजिया ला, अब ठेलहा बुता करबो, एला छिलबो सब ला, ओखर बाद फिर एकर सब्जी बनाबो। पत्ता गोभी थोड़ी डाल देबो, बड़ियों में अच्छा लगथे ना। त ये दे छिला गे सब ह। कई झन मिल के छिलेन? चार। चार जाए खेले बर, अब एक जाए मरे बर। एकर मतलब? एकर मतलब अभी तुमन सुते बर चल दे रहा, मैं अकेला, मोला तो दिन बूड़ जतिस। हाँ। छिलत ले। आए दे बलाए ह त आए ह त दे अब चार ठन हाथ ह परिसे दे नतनीनो आए खुड़िया वाले बड़ी नतनीन हे। खेलत हो गए। आए दे एक के छिन, मैं दे चार झन में एक छिन, मैं दे छिला गे। टाइम पास हो गए। उसने ला कथे। चार जाए खेले बर। हाँ। अब एक जाए मरे बर। कतको बुता रही ना, त चार झन मिल के करबे त एक छिन म हो जाथे, अब एक झन बर पहा जाथे, बैठे ल नहीं मिले। टाइम हो जाथे। चिंटू, चिंटू, क्या कर रहे हो? अब बोला, एक आध ठन में कुछ डाल के फिर वो बनाबो। अलग में जाए बैठे, का खाथे वो, हे, ओही में घुसेर के आगे। डाल ले, ये ले नानू। खाथे आओ। ए, बीजा रखे चिंटू। दू साग होही नानू। दू साग। कुछ मिला के। पत्ता गोभी हे, बरी हे। टमाटर के फतका म डाल के बना हे। एक नंबर लगे। अभी कत्ता किलो हे एक रे? अब का पता बेटी। संगवारी हो, आप मन कैसे हवा? बने बने हवा ना? आशा करत हन कि सब झन बने बने हवा, हम मन बने बने। त अभी जाथन हमन ह छत म, काबर कि सुबह गे रहे ना, त फट्टी ल छोड़ के आ गे रहे। फट्टी नहीं बोले, चटाई। चटाई ल छोड़ के आ गे रहे। फट्टी दूसरा होथे, जो बोरी के होथे ना, ओला फट्टी बोलथे। ठीक बा? त मैं अउ दुर्गा जाथन चटाई ला लाए बर, ऊपर म जेला रखे हन तेला। ओही मा बैठे रहे। त काहे पानी वानी गिरथे ना, तेखर बर ओला लाए ला जाथन, लेके आ जाथन, नहीं तो फिर रात को पानी गिरही त ओहा त भींग जही। हाँ, भींग जही, भींग जही। त ए दे छे। झिथरी बिथरी हे दुर्गा ह, कंघी वंघी नहीं करे ना दुर्गा। ते तो हेला रहे दे, देला दसारे तेला। हाँ, त ओला लेके रहन तेला आज वाले वो। आज वाले? हाँ। आज वाले तो मैं नहीं आ रही हूँ। हाँ, त आज तो नहीं आ रहे, हमन आ रहे हैं। रुक ना, अब थोड़ा देर रुक के जाबो, अब आए हैं तो तुरंत जाबो, थक गए हैं। बादाम, बादाम, बोलो कच्चा बादाम। गाना गावत हे, बादाम, बादाम, कच्चा बादाम कहत हे दुर्गा। बादाम, फुगड़ी डान के, बादाम, बादाम, बोलो फुगड़ी डान। अपन दाई ल देख देख के गावत हे भाई। एखर दादी बैठे ना, अंगना में बैठे ना, ओला देख देख के गावत हे दुर्गा, है ना? त ये दे हमन उतरत हन अउ दुर्गा ल देखा। गाना गावत हे भाई, गाना गावत गावत उतरत हे। कहाँ ले सीखे गाना ला? आय? कहाँ सीखे, जल्दी बता। हाँ? अभी गाना नहीं चलत रही। कब के? उसने कहा था, ज्यादा के नखरा देखा झन मोला रे, ऐसे कहा था का? ए, आगे कौन है ते? कौन है? बता ना कौन है? एकरे गाना है वो? बता ना। तै बता ना। होली तिहार। मार खाबे से। होली तिहार है ना? त एदे संगवारी हो, मैं बनात हव राहेर, बड़ी अउ आलू के सब्जी। त जेला हमन ह बइठ के छिले हन, ओही राहेर ले, ओही ला बनात हव एदे। अउ थोड़ा भुंजान देत हव एला। ठंडा ठंडा में देखो कैसे लुकाए बैठे हैं और धमाका रोटी खात हे। ये दे धमाका रोटी बने। ये दे धमाका तावा रोटी। ये दे मस्त पानी गरम होत हे। अरे मेरा आगी तापत बैठना रे चूल्हा दुआरी में रे, हैं? यहाँ पे बैठो। गोलू के सुबह सुबह का बुता चालू हो गे हे। टायर चेंज करत हे। नाना बली, गुड मॉर्निंग। पेपर नहीं आए? 26 जनवरी की बधाई, हैप्पी रिपब्लिक डे। कै बजे जाहा स्कूल? तैयार नहीं होय आज? नहीं खुले आज? झंडा फहराए बर भी नहीं खुले? अरे वाह, पहली बार स्कूल भी नहीं खुले। खुलही, झंडा फहराही, लइका मन भले नहीं जाही काय। गणतंत्र दिवस के बधाई दे। अच्छा, लइका मन ला नहीं जाना है। अभी अब्बड़ ठंडा जनात हे, आगी ताप लेथंव थोकन। चल बोल, चल बेटा, झंडा फहराए जाबो। स्कूल जाबो चिट्टू? झंडा फहराए स्कूल जाबो? तोला ठंडा लगता है कि नहीं बेटा? ठंडा लगता है आपको? हाँ? नहीं। देख ना, देख तो गिर गई लगा। क्या हुआ तेरे को? हैं? क्या हो गया चिंटू? मुड़ी ल गड़िया के खड़ा हो गया। जाओ। नाटक मारे ल धर लिस, देखा तो सेला। कैसे? जाओ। ये किसका टीथ दिख रहा है? जाओ। किसका टीथ दिख रहा है? ये जाओ, जाओ, जाओ छोटा बच्चा। बाबू मेर जाहूँ स्कूल कहिके रोवत हे। ये हमू जाबो बेटा, बैठ जा, एक जगह बैठ जा। हाँ, हाँ। हमू जाबो नहीं, हम नहीं जाएंगे अभी, हम बाद में जाएंगे बेटा। क्या हुआ आपको? बैठ जाओ, बैठ जाओ, बैठो, बैठो, बैठो। चल बेटा, अंदर चल। किधर है? हाँ, फेर देख डरिस। एती ले आव रे, दे मेर बैठ के खेला, दे मेरा। एती ले आ ना, ए गोपाल, ए गोपाल, दे मेर ले आ, दे मेर। बोई डरथे, बोई डरथे, कलो आ रहिस हे। नहीं डर रहा एको कनी। तो आज सुबह सुबह ले नहा के तैयार हो गए हन सब कोई। पहले स्कूल जावन तो 15 अगस्त, 26 जनवरी के सुबह तैयार हो जात रहिन स्कूल जाए के चक्कर में। तो आज भी हम 26 जनवरी है आज, अउ नहा धो लिए हन। नहाए के बाद बनात हन हम चाय, रोटी में खाए बर गुड़ के चाय। मोठा रोटी खाहूँ का? धमाका रोटी के साथ में खाए बर चाय बनात हूँ। चटनी पीस दिए हे नानू ह। ये टमाटर के चटनी है, लेकिन मैं फिर भी से आज चाय में खाए के मन लगत है, तो चाय बनात हूँ। गुड़ और अदरक वाली चाय। मम्मी, मम्मी कहाँ गई? डॉगी खेल के आ रहा है। नानू हर खात हे सब्जी के साथ। बेटा जी, आप खाए हो रोटी? धमाका रोटी खाए बेटा? इसको खाए का सबेरे। एकर स्वेटर मेटर सब। अब चाय उफान मारत हे, एदे उबाल आए लगिस चाय में, ये देखो, है ना, उबाल आवत हे। बस एक दो उबाल आऊ, ओकर बाद फिर बन मोर चाय। धमाका रोटी और चाय चालू हो गए ना। आलू बरी बटकर। चटनी, मैं, नानू। त संगवारी मन ला रिपब्लिक डे के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं संगवारी मन ला, पूरा देशवासी अउ पूरा प्रदेशवासी मन ला, अउ जेन बाहर म भी हे हमर भाई बंधु तेन सब मन ला रिपब्लिक डे के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। अब बाकी के वार्तालाप नानू करही। चल, हो जा शुरू गुरु। त संगवारी हो, अभी हमन हो गए हैं नहा धो के तैयार। सुबह ले पहली जब छोटे छोटे रहन ना तो 5-6 बजे उठ जावन, फिर फूल वगैरह टोरे ल जावन, टोर ओर के आवन, फिर नहा धो के फिर तैयार। अगर डांस वांस ले रहन त मस्त फिर तैयार वैयार होके स्कूल जावन। लेकिन अभी कोरोना के चक्कर म तो स्कूल स्कूल ह बंद हेवय, अउ मतलब लइकाओ मन नहीं गे हे, बस टीचर मन गे हेवय, सर मैडम मन ह, अउ वही मन गे हे, बस झंडा फहरा के आही। त एती बर चिंटू भी हो गए तैयार, घूमू जाहूँ कहिके। घूमू जाएगा मम्मी, मम्मी घूमू जाएगा। पानी बॉटल एक बेर छोड़ के चल दिस अपन। ये देख चिंटू के पानी, गरम पानी उबले वाले। त सब झन हो गए हन तैयार, अउ तैयार हो गए हमन ह कहाँ जाथन, घूमे ला जाथन। त ये दे हमन ह तैयार हो गए हन, चिंटू भी बैठ गए हैं अउ महू बैठत हूँ। अम्मा आगू म बैठबे। खिसको, खिसको चिंटू, खिसको। रुक, इधर आ, इधर आ। मामी इधर बैठेगी, आप बीच में बैठोगे। ओके, ओके बोलो। ओके। हाँ। तो मैं बैठ गया हूँ एमेर, अउ ओ मेर बैठे दीदी, अउ चिंटू बैठी बीच में, अउ अम्मा बैठी आगू में। अम्मा, अम्मा आगे में बैठना बोल दे बेटा। अम्मा, अम्मा आगे में बैठना। हम लोग पीछे में बैठेंगे। हम लोग पीछे बैठेंगे। मामी के साथ। मामी के साथ। ले, मामी को I love you बोल दे। I love you. मामी। मामी। I love you. I love you. मामी। मामी। कहाँ जा रहे हैं? कहाँ जा रही है? आप मेरे पापा हो ना? हाँ। पापा जी। हाँ। हाँ बेटा जी बोलो। हाँ बेटा जी। पापा जी। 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 हाँ बेटा जी। पैसा दो पापा जी। पैसा दो पापा जी। खाई खा लूँ। बाय बाय पापा जी। बाय। बेटा जी बोलो। मम्मी। हाँ, आथे ना। त दीदी बैठा थे सामने में, एदे अम्मा बैठ गए पीछे में, मैं अम्मा चिंटू पीछे में बैठे हैं अउ दीदी सामने में, काहे कि मैं सामने में नहीं बैठा हूँ, सामने में बैठा तब मोर माथा हा घूमथे एखर बर। त एदे संगवारी हो, कोई बीच म कांटा ला रख दे रिहिसे रस्ता के बीचों बीच, ना बाइक आ जा सकतिस, ना कार गाड़ी वाड़ी मन कुछ नहीं आ जा सकतिस। त तुहर मामा ह नीचे उतरिस हे अउ उतर के फिर कांटा ला साइड म रखिस हवय। अउ एदे फिर हमन ह निकल गे हन फिर। अउ एती बर पूरा खार मन म, खेत मन म भाजी रहिसे, तिवरा भाजी अउ राहेर रहिथे ना, त राहेरो रहिस हवय, लेकिन बटकर नइ हो रहिसे, एखर लिए हमन ह नइ उतरे हवन। अउ बटकर हो जा रहितिस ना, त उतर के मस्त तोड़ ओड़ लेतेन, मस्त लगत रहिसे एती ह हरा भरा। तो चला चलथन, आप मन भी थोड़ा रास्ता के मजा ले लेवा, मस्त हरा भरा व्यू ला देख लेवा। त एदे संगवारी हो, अउ कोई कोई गांव म तो स्कूल नइ लगत हे लइका मन के, लेकिन ए वाले गांव म स्कूल लगे हेवय। आज 26 जनवरी हे, त झंडा फहराए बर एदे सब लइका मन तैयार हो गे हे। अउ हमर गांव के स्कूल मन तो नइ लगे हेवय। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, अनुराग बंजारे के जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ नैन्सी निषाद के भी जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। आशु के भी जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।